बता कि भांचा चंद्रहास कहाँ हे तेला। भांचा चंद्रहास ला नागपुर से गुंडा आइस अउ चाकू मार दिस। भांचा मर गे भांचा पट ले। ये दीदी वो! आई, लाइस गा? नहीं लाय दीदी। त ते काबर नहीं लाय होबे? मैं गे रहेंव बेला घर। हाँ। बेला ल कथों बेला। हाँ। भांचा कहाँ तेला दे? आई बने त केहे। कथे ओला हमन खेलाय बर लाय रहेन गा। हाँ गा। अब बढ़िया नाचा चौड़ी में बैठार देन। हाँ। हम खेले बर बिधुन हो गेन। हाँ गा। खेले के बाद जब देखेन, हाँ, तो चंद्रहास नहीं रिहिस कहा। नहीं रिहिस कथे। त वो दुकान वाले बताइस, आई, कि नहीं, ओकर माँ ह आके लेगिस कहिके। आई मोला कथे। हाँ। मुकेश, ते तोर भांचा ल पूछ ले न भाई। काला? हम तो दाई बिहने के अभी तक के बाहर तक के नहीं गे हन गा। जब कोई डहर नहीं गे हो कथो, हाँ, तो भांचा कहाँ जाही दीदी? मोला समझ नहीं आथे मुकेश। हाँ। अइसे कर भला, ते तोर भांचा के संग में एदे गली में जा, अब मैं ए गली में जाथों गा। चल, चल भांटो, चल। चल, चल, चल। आई चंद्रहास तुंहर बला हवे का दीदी हो? कइसे कोई नहीं बताय दाई? आई तुंहर बला चंद्रहास हवे का गा? दीदी। हाँ, मुकेश। भांचा चंद्रहास ला गली गली अउ कोना कोना खोजेन दीदी। हाँ गा। फेर भांचा चंद्रहास के कोई जगह पता नहीं चले दीदी। मुकेश। हाँ। महूँ पूरा बस्ती ला घूम के आ गेंव भाई। फेर कोई आदमी एदे कर देखे हे दाई करके नहीं बताय मुकेश। मोला अइसे लगथे दीदी। कइसे? कि भांचा चंद्रहास सुते भुला गिस होही। कोई महतारी अपन घर में ले जाके सुताय होही का दीदी? चल ना गली में खड़े होके चिल्लाबो। चल। ओकर माँ चिल्लात हे, जरूर धर के लाही गा। चल दीदी, चल। ए, ये चंद्रहास! आ जा बेटा, आ जा मोर लाल, आ जा चंद्रहास। हे भगवान, कइसे कोई तन पता नहीं चले। फेर गिस ते गिस कहाँ? मोला तो बहुत जान के डर लगत हे। हे माई अम्बे, देख माँ, बेटा चंद्रहास ला तो ते मोर कोरा म दे रिहिस माँ, अब कहाँ ले जाय के तैं लुका दिस माँ। माँ, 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 मोर बेटा चंद्रहास ला तैं ला ना माँ। आ जा बेटा। आ जा चंद्रहास, आ जा मोर लाल, आ जा। आ जा भांचा, आ जा। मोरी आँखी के तारा बेटा। अब कहाँ ते निकल गे गा? कहीं ते बताए नहीं। माटी हो गे अब तो मोरो। यहू जीना रे। तोरे बिना रे। तोरे बिना रे। तोरे बिना रे। तोरे बिना। दीदी, मैं कोन ला भांचा कहूं दीदी? मोला भांचा कहे बर नोहर होगे दीदी। ये मुकेश, नहीं रो रे, नहीं रो। दीदी, आज मैं तोला बार बार केहेंव दीदी, हाँ मोर भाई। माँ अम्बे के पूजा मत कर। ते केहे मोर भाई रे। फेर ते नहीं माने दीदी। मैं तोर बात ला नहीं माने। आज माँ अम्बे हे तोर हर, भांचा चंद्रहास के कोई रक्षा नहीं करे दीदी। भाई। तो अइसन माँ के मंदिर ला तो तोड़ दे। नहीं मुकेश, नहीं मोर भाई। मंदिर के, माँ अम्बे के कोई दोष नहीं हे मुकेश। जब माँ के दोष नहीं हे, हाँ मोर भाई। तो दोषी कोन हे दीदी? ये तो जेन हमर कर्म किस्मत में लिखाय हे, ओकर फल ल भोगत हन मोर भाई। हाँ दीदी। मुकेश। काय वो? तोर भांचा के संग मा बेटा चंद्रहास ल खोजे बर जात हन मुकेश। भांचा चंद्रहास ल खोजे बर जात हो? हाँ मोर भाई। ते कइसे गोठियाथस दीदी? अरे खोए हुए चीज ह कभू वापस नहीं मिले दीदी। अउ ते कथस भांचा चंद्रहास ल खोजे बर जात हन कहिके? हाँ मुकेश। अउ जब भांचा चंद्रहास ये दुनिया में नहीं मिलही, तब फिर का करहूं दीदी? नहीं मुकेश, नहीं मोर भाई। बेटा चंद्रहास ये दुनिया में नहीं मिलही मुकेश। हाँ। ते माँ के शरण में जाके अपन घर बना के बस जा मोर भाई। बना के क्यों बिगाड़ा रे? बिगाड़ा रे नसीबा। ओ ऊपर वाले, ओ ऊपर वाले, ओ ऊपर वाले, ओ ऊपर वाले। ते कथस दीदी, जब भांचा चंद्रहास ये दुनिया में नहीं मिलही, तो माँ अम्बे के शरण में जाके अपन प्राण ला दे देबो कथो। दे देबो मोर भाई। जब प्राण ला दे दो, तो तुंहर ये 25 एकड़ जमीन अउ अति बड़ मकान के का होही गा? मुकेश। काय भांटो? आज ये 25 एकड़ जमीन अउ ये मकान के का होही कथस तैं? हाँ। जेकर बर मैं आज कमा के रखे रहेंव, जेकर बर बनाए हंव। हाँ। आज वो स्टेट के खवैया नहीं हे, ते ये धान अउ ये बंगला ला मैं का करहूं? जेन दिन मैं तोला लाए रहेंव रे। हाँ। वो दिन तोला का बताए रहेंव मोला? भांटो। मोर दू झन लइका के रहेंव गा। आज तोर वो लइका ला, आज तोर बेटी ला ये घर में लाबे। हाँ। ये घर के अउ ये जमीन के पूरा जायदाद के तैं देखभाल ला करबे। हाँ, हाँ। जेन दिन तोर भांचा मोला मिल जाही, हाँ। वो दिन ये घर वापस आहूं, नहीं मिलही ते अपन प्राण ला उड़हन मैं। हे माँ अम्बे, देख माँ। जल्दी खोजो बेटा भांटो। चंद्रहास ला तो ते मोर कोरा मा दे रहिस माँ। वइसे ये दुनिया मा ते ओकर रक्षा करबे माँ। माँ, ये मंदिर में मैं एक ठन मूर्ति के अउ स्थापना करवाहूं माँ। आ जा ना बेटा, आ जा चंद्रा। चल, मैं जात हूँ मुकेश। ओ बेटा। आदमी बनना होही ना, ते मोर से संपर्क करहू। बिहने फजर मोर मोबाइल नंबर लिख लूहू। आज मैं 25 एकड़ जमीन के मालिक बन गे हंव, दन्नाक ले। दीदी भांटो तो चले गे, भांचा चंद्रहास ल खोजे बर। ये मन ह बेटा, बेटा कहिके, यहू मन ह मर जाही। फेर ये घर में आने वाला नहीं हे। त मोर दू झन लइका हे, तेला इही घर में लांव अउ सुख से जिंदगी बितांव। फेर एक ठन बात हे दाई हो, ये बात ला जानत हूँ, काकरो कर मत बताहू। मैं तुंहर पांगरी वाले मन ला 5 एकड़ जमीन दान में दूहूँ। मोर डहान ले 20 एकड़ मोर, 5 एकड़ तुंहर। त चलो, मोर दू झन लइका ला इही घर में लांव। हाँ, श्रीमान, स्वर्गीय श्रीमान पंचराम ठाकुर, इनके स्मृति में श्रीमान वीरेंद्र ठाकुर, ग्राम गोड़लवाही, इनके द्वारा 101 रुपए का सादर सम्मान मिला है। पार्टी की ओर से बहुत बहुत धन्यवाद। अरे करू हरे करेला बैरी, करे मा मिठाथे। अउ लछुन गोंदली छुनुन छैया, हरदी हा रंगाथे रे। ये बेटा भैया राम हस का रे? ए, कोन हे रे? ए, रे। एक ना, अरे, एक जल्दी आबे यार, कह रहे हो तो अभी आते। ए, भैया राम। कोन बाबूजी? वाह, बाप रे तू बाबू। खुशी रह बेटा, खुशी रह। कतिक जान के आहत का? अभी जाहूँ बेटा। अउ विषय कहाँ रे? ओला कहे बाबूजी। हाँ। वो तो मंदिर गे हे पूजा करे बर। मंदिर गे हे? हाँ। ओला बार बार कहे बेटा, मंदिर नहीं जाना हे ना, पूजा नहीं करना हे के मैं। त का होइस बाबूजी? अरे पूजा करके जल्दी आ जाही। आज तो आन दे ओला रे। ई बाबू गा। ये दे, आ पानी गोड़ धोए बर गा। खुशी रह। त ते काबर अति खिसिया? कहाँ गे रहे? बाबूजी, मैं मंदिर पूजा करे बर गे रहेंव गा। पूजा करे बर? हाँ। अउ पूजा करे से का होथे? अई, पूजा करे से का होथे गा? पोनी खइता होथे, तेल खइता होथे। बाबूजी, हाँ। पूजा करे से पोनी अउ तेल खइता होथे गा। हाँ। फिर मनोकामना पूर्ण होथे बाबूजी। अच्छा बाबूजी। बहुत जानथस ते हे ना? हाँ। ए, बाबूजी, काय बेटा? अरे जब के आ तब के ओला गारी देथस, तब मोला देथस। अरे सुंदर पानी दे हे, पाँव ला धो ले। अच्छा, ये पानी में गोड़ ला धोहूं ते पानी का दशा होही? बाबूजी, गोड़ धोवही, पानी खइता होही। ये दे, अब ये एक लोटा पानी बाँची, त हमर घर में तीन टेम चाहा बनही रे बाबू। ओला देख पानी के अंकाल हो। अरे पानी के अंकाल हे कथे बेटा, जल के महत्व समझे कर। का हो गे तेमे? जल ही जीवन है और जल के बिना जीवन अधूरा है बाबूजी। रखो। त नहीं धोस गा? नहीं धों। आग दे बिसिया। हाँ, वाह रे मोर लइका हो। हाँ। तुमन सोचत रहो कि बाबूजी कहाँ आथे अउ कहाँ जाथे। कइसे नहीं सोचबो बाबूजी? जेकर कोई पता नहीं है। हाँ बाबूजी। बेटी बिसिया, एक बीता पेट के खातिर आदमी कहाँ से कहाँ जाए पड़थे अउ कहाँ से कहाँ कमाए ला पड़थे बाबूजी। तो आज कमा कमा के 20 एकड़ जमीन ले डरे हंव। 20 एकड़? हाँ। 20 एकड़ बाबूजी। बाबूजी नहीं ले हंव बेटा, जमीन ले ले हंव। ओला तो कहा होता का? अउ जमीन तो ले बर ले डरे हंव गा, फेर ओकर रजिस्ट्री नहीं होय हे। ए बाबू गा, हाँ। ते जमीन ला ले डरे हस, रजिस्ट्री ह नहीं होही, त हमर कइसे होही गा? जब रजिस्ट्री करहूं तब तो होही ना। तब होही बाबूजी हमर। तो हज्जू टोला वाले तोर फूल बाबू धर के जाहूं अउ ये जमीन के रजिस्ट्री करा के आहूं, तब तक तुमन बढ़िया घर में रहव। ते अभी तक के हमला नहीं बता रहे बाबूजी। समय नहीं पड़िस बेटा। हाँ बाबूजी। हाँ। न तो हमन ह फूल बाबू ल चिन्हे हवन, हाँ। न गाँव ला देखे हवन, हाँ। संग म हमू मन ला लेग जा, एक नजर हमू हाँ, हाँ, ले, घूम के आ जा। अरे, कइसे गोठियाथो रे लइका हो? मोला का चिंता हे, कब ये जमीन के रजिस्ट्री हो जाए अउ पट्टा पट्टा बन के तैयार हो जाए, अउ तुंहला गाँव घूमे के चिंता हे। त नहीं लेगस गो। बेटी बिसिया, जब गाँव घूमे बर जाहूं, त ले जाहूं, अभी नहीं त बाबूजी, हाँ बेटी। ते फूल बाबू गाँव जाथस। हाँ। हमला नहीं लेगथस। हाँ। त ते फूल बाबू गाँव डहर ले तोर मनपसंद से मोर बर कोई अच्छा से चीज ला देगा। वाह रे मोर मयारू के लइका, आज अपन बाबूजी ले बोलत हस कि देख बाबूजी, फूल बाबू गाँव जात हस ते डहर ले तोर मनपसंद से कोई अच्छा से चीज लाबे कहत हस बेटी बिसिया, जरूर लाहूं। अगर मैं स्वयं के नहीं लाहूं, तो कोई ना कोई माध्यम लगा के जरूर भेजहूं। हाँ बाबूजी। वो दिन तोर बाबूजी ला याद कर ले बेटी बिसिया। अउ जल्दी आ जाबे गा। हाँ, हाँ। ले पाँव परत हँव बाबूजी। खुशी रह, खुशी रह। जैसे बाबूजी। हाँ बेटा। ले जल्दी से आ जाबे बाबूजी, ले जा। झगड़ा लड़ाई मत हो रे। हाँ बाबूजी। चलो संगवारी मोर गंगा जल धर। पुन्नी के चंदा के अलग झलक हे, पुन्नी के चंदा के अलग झलक हे, अउ दयाल संगी के बात अलग हे, हज्जू टोला वाले के बात अलग हे। पुन्नी के चंदा के अलग झलक हे, पुन्नी के चंदा के अलग झलक हे, हज्जू टोला वाले के बात अलग हे, हज्जू टोला वाले के बात अलग हे। ये दे, ये दे हरे संगवारी मोर गंगा जल के घर। अउ गंगा जल के घर में लगे कपाट तेला हलाओं कइसे? अउ गंगा जल के नाव लेके बलाओं कइसे? अब्बड़ आघू बधे हों, एला वइसने ढंग के चिल्लाओं। ए मोर अब्बड़ आघू के आई हे। कोन रे? फेर न जी। तुमन फेर आ गेव बाबू हो। ओ दिनेच बताय रहेंव बेटा, जंगल जाना शिकार करना छोड़ दे हों गा। माँ अम्बे पूजा करथों बेटा, जा गिंजर के आ जाहू रे। अरे, मैं तोर आघू कहे हरों नी जी, बधे रहेंव ते वाले। वाह, सियान दाई अस का वा? आई हाँ। अउ मैं तोला काली का कहे रहेंव? आई का कहे रहेव दाई? बिहनिया ले कन आबे ओ। हाँ। अंगना ला लीप देबे। हाँ। अउ ते अभी आत हस डोकरी। हाँ। आई, मैं हाँ मुंदेरहा ला रहेंव बाबा, फेर तुमन गोबर नी देव तहाँ चल देंव मैं। वाह सियान दाई, गजब मजाक करे सीख गेस वो। अंधरा हे, मैं अब एकर से गंगा जल बधहूँ नहीं, वो नरियर मांगे देहूँ तहू ल मांगहूँ, अउ वो धोती ल घलो मांगहूँ। हाँ। सीताराम गंगा जल। मोर से धोखा होगे दादा। का धोखा? धोखा होगे गंगा जल। मैं तोर घर पेट बोजे बर आए हँव? मैं अइसे नहीं कहत हों जी। हाँ। तुमन तो जानत हो गंगा जल। हाँ। ननपन के मैं एकसरवा आदमी हों गा। हाँ। सियान दाई हमर घर आथे, काम बूता ला कर देथे। ते पाय के मोला भोरहा होगे जी। बड़ दिन में आहो गंगा जल, आओ बिराजो। सुखंती। मैं सुखंती नो। त मैं बिराजो। बिराजो के मतलब बइठो। तुमहू बइठो। जल्दी खिसिया जथो गंगा जल। कइसे करबे वो सुखंती? वाह। धोखा हो गया। तुहर बाचेच हे। ए गंगा जल। ओए। बड़ दिन में गंगा जल के सुरता करके कइसे कइसे आहो? उलान बाटी खेलत आहों। घर डहा लोग लइका मन कइसे कइसे हे? लोग लइका मन बने अइसे अइसे हे। कुकरी पीला हे। गंगा जल। हाँ। का काम बूता लेके बड़ दिन में सुरता करे हो? ये बात हे गा। गंगा जल। हाँ। ते जानत हस गा। कइसे? मोर करा 2.5 एकड़ जमीन रहिस तेला। तरिया खाल्हे में। हाँ, हाँ, वो हाँ। 2.5 एकड़ जमीन ला बेच देंव। कइसे? अब काबर बेच देव जी? 20 एकड़ जमीन ले डरे हों। या, तरक्की करत हो गंगा जल, बड़ तरक्की करत हो। हाँ। अउ जमीन तो ले बर ले डरे हों गंगा जल। हाँ। फेर ओकर रजिस्ट्री नहीं होय हे। त ए बूता काबर बाचे हे? त ओकरे बर तो तुंहर करा आए हों। वाह, अपन के गंगा जल ला संग नहीं दूहूँ, अउ कोन ला दूहूँ जी? कुकुर ला थोड़े देबे संग। या, गंगा जल। ओए? तुमन काबर खिसियात हो मैं जान डरे हों। ते कइसे नहीं जानबे? पानी नहीं दे हों ते पाय के। पानी ला भी कहाँ देबे? त जी। पानी ला अक्ती बार देबे। वाह, अक्ती बार मरे आदमी ल पानी देथे बइहा। अउ जियत ला? कभू ए देथे। त लान देना था। ए, गुड्डू। वाह, काय बाबूजी, काय का? ते कहाँ चल दे रहे यार? बाबूजी, मंदिर गे रहेंव बाबूजी, मंदिर ले आके संगवारी मन संग मेला घूमे बर चल दे रहेंव गा। ले दे के घूमइच रे। टाइम होगे बाबूजी। अउ हमर घर सगा हे जी। सगा हे? त गा। कोन गांव के गा? वो पांगरी वाले, तोर फूल बाबू आहे। फूल बाबू आहे। हाँ, हाँ। मैं जल्दी पानी लात हों बाबूजी। कानी रे लुए कड़क बोझा हो रे हो रे। कानी रे लुए कड़क बोझा हो रे हो रे। तोरे ददा ल पटकहूँ मेड़े के वो। अब फूल बाबू जोरदार गाना गाथे कहिके ले जान दे फूल बाबू कहत हों। मैं कहे हों, हाँ। तोर ददा पटकिस मोला। ना, नहीं गंगा जल। हाँ, मारो, मारो, नहीं पटके। मारो। गोड़ धो ले कथों। गोड़ धो ले, गोड़ धो ले, गोड़ धो ले। ए गुड्डू। हाँ बाबूजी। दू कप चाय बनाबे बेटा। चाय बनाए बर कथस गा? कइसे नइ कहूँ गा? घर में चाय पत्ती नइ हे। अउ बिना चाय पत्ती के चाय तो नइ बन सके बाबूजी। कइसे बनही यार? एक काम करथों बाबूजी। कइसे? बड़े फजर बरदिहा घर ले 1 लीटर दूध ला रहेंव। वो तो चूल्हा में माढ़े हे रे। उही में शक्कर ला मिला के ला देंव का? अब पीथे त नहीं। पूछ ले ले, पूछ ले ले। ए, गंगा जल। ओए! तुमन हा दूधू पीथो जी? मार! हाव, मैं गेदरवा लइका हूँ। मोर बोटी दिखे रे, दूधू पीथो कथे अंधरा हे। तुमन का समझथो? ते का सोच के बात करे? दूध पीथो का? का के? गाय के। त जा गाय सेठ के इकर लाबे ता। कोठा म मड़िया के नइ पिलहूँ ता। ला डरे गंगा जल, गुड्डू ला डरे। ले बाबू। गंगा जल। हाँ। पियत पियत चीत बात करथन जी। वाह, वो हा बातचीत हे। अरे। तहू मन गंगा जल, हाँ, हाँ। दूसर के मात्रा ला दूसर में कोचक देथो। बने बने मात्रा लगाए करो भाई। ले पियो। ले, तुमन पियो गंगा जल। अउ मैं तो चाय पिए ला छोड़े हों। कब के जी? जब ले मेछा ला ऊपर डहा मोड़े हों, आज चाय पिए ला छोड़े हों। लकड़ा जथे गंगा जल, नहाए जान पीथों। गंगा जल? हाँ। गंगा जल इन्हा खतम होही तस मैं आ रहेंव का? वाह, बड़ जल्दी भुला जथो। हाँ। माटी दे बर आ रहेंव गा, माटी दे बर। हाँ, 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 हाँ। माटी दे बर आ रहेंव। फेर मैं माटी देंव तेला वो हा नी झोंकिस जी। या। दू घाव देंव, झोंकबेच नी करिस, इसने रहेच रहे वो हा। त मरे आदमी हा कहीं माटी ल झोंकही जी? त जब माटी नी झोंके त माटी कइसे देबे जी? मर जाथे तेला पांच मुठा माटी दे ल लगथे गा। हमर डहार नहीं दे। कइसे करथो? हमर डहार बोथ देथन हमर डहार। गलत करथो, गलत करथो। कइसे? मरे आदमी ल खुला करतेव, सगा आतिस तहन चाय सन बोर के खातेव। रंग रंग के गोठियाथे दादा। ए गंगा जल। काय जी? रंग रंग के गोठियाथो गा। अउ तुहरे अइसने गोठ ला सुने बर गंगा जल। हाँ, हाँ। शिकारी के गंगा जल आहे कहिके हमर पारा भर के मनखे मन सकला जथे गंगा जल। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। गंगा जल? हाँ। ओकर डहन के तो लोग लइका घलो नहीं रिहिस का ते? हाँ, हाँ। ना? नहीं रिहिस बपरी के। हाँ, वो तो मैं जानतेच हँव। हाँ, हाँ, हाँ। गंगा जल? हाँ। चल बाबूजी गोड़ धो ले कथे। हाँ। ले बाबूजी दूध पी ले कथे। कथे ना। त ये कोन लइका हे? अउ काकर घर के लइका हे? मोला बाबूजी कथे ना, वो अच्छा नहीं लगे, मना कर दो भाई वो लइका ला। गंगा जल? हाँ। कइसे बाबूजी नहीं कही गा? कइसे? फूल बाबू कथे गंगा जल, वो तो मोरे गुड्डू ए गा। मोरे गुड्डू ए गंगा जल। काऊ? हाँ, हाँ। अच्छा। हाँ, एक घाव बता रहे, इही वाले होही। कते वाले? होथे वो उमर में सबो से होथे, वो तो ऐसी बात। त मैं ह कते वाले बात ल गोठिया हों? हाँ, अरे चौकी में बइठे रहे, नाश्ता करे। अउ चाय पिए। है नी? त ते बताए रहे नी का कि बिहरी के केवटिन सन भटके रहे हों कहिके। या! का गोठियात हो गंगा जल? केवट समाज के मन सुनही, मोला तो फांसी अरो दिही। ते काबर चिंता करथस, हैं? लइका ल अपन समाज में मिला देबो, ओकर दाई ल बरदी में मिला देबो। वाह, मुड़का देवहू मोला। गंगा जल। हाँ। तुमन कहत हो, वइसे बात नो हे जी। कइसे नहीं जी? गंगा जल। हाँ। तुम तो जानत हो ननपन के मैं शिकारी आदमी हों गंगा जल। हाँ, हाँ। शिकार करे बर जंगल में गे रहेंव गा। हाँ, हाँ। का चोर ए, कोन डाकू ए? हाँ। नानुक लइका ला मारे बर जंगल में लेगे रहय गंगा जल। अच्छा। महूँ ओतका बेर शिकार करे बर जंगल में पहुंच गेंव। हाँ। डाकू मोर फरसा के धार ला देखिस गंगा जल। हाँ। अपन चाकू ला फेंकिस। फेंकिस। अउ पल्ला भगा गे। जंगल हा। तोर थोथना। डाकू भगा गे गंगा जल जंगल में। हाँ, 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 हाँ। लइका के रोई ला देख के मोला दया आगे गंगा जल। हाँ, हाँ। लइका ला अपन संग मा ले आएंव गा। आज नान्हे ले बड़े हो गे गंगा जल, वही लइका ए गा। वाह गंगा जल, कथे ना, अरे ऊपर वाला जेला जइसे छप्पर फाड़ के कथे। आज एक छोटे से बालक ला तुंहर कोरा में डाल दिस गंगा जल। हाँ गा। बड़े किस्मत वाले हो। फेर जे दिन सट्ठी करे वो दिन ते मोला नेवता नहीं दे गंगा जल। गंगा जल। हाँ। ये बात ला तो गांव के मोर दाई दीदी मन घलो गली गली चर्चा करिस गंगा जल। हाँ। देख तो शिकारी बबा कहाँ ले नानुक लइका ला लाहे। हाँ। का नाव धरे, कब सट्ठी करे, कोई ला खाए बर तक नहीं बुलाइस। ये दे। अइसे चर्चा होगे गंगा जल। होना छे। फिर मैं काबर नहीं बलाएंव? जउन नहीं रिहिस होही। वइसे बात नो हे गा। का? लइका ला जे दिन लाएंव, देखेंव, लइका के हाथ में नाव लिखाय रहे गंगाजल। नाव? मैं कथों 4 काठा चौर ला अउ काबर खर्चा करहूं गा? हाँ, हाँ। लइका के हाथ में नाव हे। हाँ। अइसनेच नाव धरहूं केहेंव, अउ सट्ठी नइ करेंव गंगाजल। का नाव धरे हस? कुमार चंद्रहास। ये गंगाजल, गंगाजल, हाँ। कइसे करथों? गंगाजल। अचानक तबीयत खराब। चिंता मत कर गंगाजल। कइसे चिंता नइ करहूं? गंगाजल। हाँ। ये तुंहर गांव के निकलते भर्री भाठा हवे का? का बा? ए दिसने जहूं दादा। त ओ डहा पानी नइ हे। आ त सीत तो गिरे होही ना? सीत में बनथे जी। जोरदार बनथे। गंगाजल, शासन लाखों रुपया खर्चा करके घरों घर शौचालय बनाय हे गा। हाँ, हाँ, हाँ। हमर बाड़ी में जाव अउ निपट के आव। मैं नइ जांव दादा, शौचालय में जांव। शौचालय में गे अउ कपाट ला दे, तहन मच्छर ह। ले गंगाजल, जल्दी निपट के आ जाहू गा। अब मैं मरेंव भगवान, मोर काल ह पूरा थे अगवान। जे लइका ला मैं डाकू के हाथ लगाय रहेंव, वो लइका हो गे सज्ञान। अब कहूं ये बात ला जान पारही, नइ बांचे मोर प्राण। 50,000 ला धर के भगाय नागपुर के पठान। मोर 2.5 एकड़ खेत बेचा गे, अब का मैं बोहूं धान। मैं कइसे करों सियान, मोला अक्कल तो बताव। अरे हिम्मत नइ हारो संगवारी, अउ बात ला नइ मारो लबारी। इही गंगाजल के घर में रहि के ये चंद्रहास के प्राण ला कइसे लूटथे देखत रहो। हाँ। आ गेव गंगाजल? हाँ गंगाजल। बने लगिस? हाँ, हाँ। हाँ, हाँ। डरवा डरथो बिया, हाँ। गंगाजल। हाँ। तुंहर गांव के जो मान सम्मान ला देखथों ना गंगाजल, मोला अइसे लगथे गंगाजल कि मैं हा इहिंचे अउ रहितेंव, अइसे दू चार दिन अइसे लगथे। का होइस गा? हाँ। बड़ दिन मा तो मितान घर आहो गंगाजल। हाँ। आज 4 दिन रहि जाव, तेकर बाद दे जहू गा। गंगाजल? हाँ। रहे बर तो रहि जहूं गंगाजल, फेर लइका मन चिंता करही गा। बिना सियान के गा। ये दे। हाँ, हाँ। एक काम करतेन का? कइसे? चिट्ठी भेज देतेन का? बन जतिस का? लाव कागज कलम। ए, गुड्डू। हाँ बाबूजी। कागज पेन ला दे बेटा। ले बाबूजी। ये दे गंगाजल, ये दे कराव, अंजोर में बइठ के लिखो। मोला अंजोर में चिकचिकाथे गंगाजल, अंधियार ठसा पड़थे मोला। ले, कोठा परसी म लिखत रहव। बेटा चंद्रहास, मोर चाल नइ हे काकरो से कम, अउ जे दिन ये काम हो जाही, वो दिन फोड़हूं मैं 12 ठा एटम बम। श्री गणेशाय नमः। शुभ स्थान हज्जू टोला से ग्राम पांगरी। प्रिय बेटे भैया राव एवं बेटी विषया, शुभ आशीर्वाद। लिखना समाचार विदित हो कि मैं मुकेश कुमार एक पत्र लिखकर पत्रवाहक चंद्रहास के हाथों भेज रहा हूँ, जिसे अच्छी तरह से पढ़कर एवं समझकर चंद्रहास को तुरंत 20 को दे देना, बाकी मेरे आने के बाद। विष यानी होथे जहर, अउ जहर ला चांटी से लेकर हाथी तक कोई जीव खाय हे तो जिंदा नइ बांचे हे। तो ये चिट्ठी के माध्यम से चंद्रहास कइसे जहर ला खाथे अउ अपन प्राण ला त्यागथे, तेला देखते रहना और देख कर ही जाना। हाँ, श्रीमान मन्नू राम निषाद ठेकेदार, इनके ओर से 200 रुपए का सादर सम्मान मिला है। श्रीमान सेवक राम करिया टोला से, इनके ओर से भी 20 रुपए का सादर सम्मान मिला है। पार्टी की ओर से बहुत बहुत धन्यवाद। गंगाजल, ओए। चिट्ठी लिखा गे? लिखा गे गंगाजल। ए चिट्ठी ला पोस्ट म डार के आ जा रहितेव गा। गंगाजल, हाँ। ये चिट्ठी पोस्ट द्वारा जा सकथे गंगाजल। फेर तुंहर से निवेदन हे कि इही चिट्ठी बहाना म चंद्रहास ह ये धर के जातिस मोर गांव, ताकि मोर गांव देख डारतिस अउ साथ में लोग लइका से मुलाकात कर लेतिस गंगाजल। बन जाही गंगाजल। है ना? का होइस? टूरा ला आजे पठो देबो। ठीक हे, हाँ। ए गुड्डू। हाँ बाबूजी। तोर फूल बाबू हा हमर घर आठ चार दिन अउ रही बेटा। ये तो बढ़िया बात हे गा। अउ घर मा लइका मन चिंता करही गा। सही बात हे। तैं संदेश अमरा देबे बेटा, 2-3 दिन में घूम घाम के लहुट आबे गा। ठीक हे बाबूजी, मैं तैयारी करत हूँ बाबूजी। जा बेटा। चंद्रहास। हाँ बाबूजी। ये चिट्ठी ला ले जाना हे बेटा, तो तोला हाथ में छूना नहीं हे गा। तो तैं कबे जब ये चिट्ठी ला हाथ में छूना नहीं है तो कैसे ले जाऊं? तो पगड़ी के माध्यम से ले जाना है चंद्रहास। हाँ बाबूजी। चंद्रहास, ये चिट्ठी ला ना तो हाथ में छूना है बेटा, ना ऐसे खोल के पढ़ना है गा। कहीं छुए के प्रयास करबे या पढ़े के प्रयास करबे चंद्रहास, तब कैसे हो जाही बाबूजी? तो एक ठन आँखी के अंधा हो जाबे बेटा। मोर गांव में जाबे, भैया राम के नाव ल पूछबे, कोई भी बता दिही, मोर घर में चले जाबे। घर में जाबे, अपन सिर ल नीचे कर देबे, ये चिट्ठी तोर भाई भैया राम निकालही अउ पढ़ही, अउ पढ़े के मुताबिक तोला कोई सामान दिही बेटा। हाँ बाबूजी। वो सामान ल बढ़िया प्रसाद समझ के ग्रहण कर लेना मने है। खा लेना है बाबूजी। ये मोर बात ला बताहूं, तेला झन भुलाबे। ठीक है बाबूजी, मैं जावत हूँ। जा बाबूजी। बेटा, जा। ए गंगाजल। काय जी? गुड्डू हा तुहर गांव जाय बर निकल गे? निकल गे। काय गा? हाँ। एक दू आना धरहूं केहे रहेंव बपरा ला। मैं दे हूँ ओला। अच्छा। हाँ। घर मा दूनों कोई बांच गेन गंगाजल। हाँ, हाँ, हाँ। भात रांध के रखत हों, नहा के आहू तहन भात ला खा लेबो। ठीक है। सीताराम। चलो संगवारी हो, ये मोर गांव के भुइयां ला छोड़ के फूल बाबू के गांव जाना है ये चिट्ठी ला पहुंचाए बर। चलो ये चिट्ठी ला पहुंचाए बर। ये नदिया के तीर में आए के बाद अइसे लगथे, गांव हा जादा दूरिहा म नइ होही। अब ये नदिया के तीर में ये बगीचा ला देखथों, ये फुलवाड़ी ला देखथों, मन होथे ये जगह में थोड़ा देर आराम कर लेंव। चलो ये जगह में थोड़ा देर आराम कर लेथों। कोन अतका नींद म सुते अउ मुड़ी म कागज रखे, अउ मैं तो ये फुलवारी में आ गेंव। अउ ये फुलवारी म कतका सुग्घर के फूल फूले हे, का चंपा, चमेली, गुलाब। अउ ये फुलवारी मा कतका सुग्घर के कोयली के बोली अउ कतका सुग्घर के ये भांवरा के गुनगुनाहट, कतका मनमोहक लगत हे फुलवारी मा। पर ये फुलवारी मा कोन अतका नींद मा सुते हे? अउ ये मुड़ी मा कागज रखे हे, अब ये कागज में का लिखा होही? पहिली ये कागज ला देख लेथों, अउ ये कागज मा का लिखा हे? बहरू फूल बनता हो, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। श्री गणेशाय नमः। शुभ स्थान हज्जू टोला से ग्राम पांगरी। प्रिया बेटी भैया राम एवं बेटी विषया, शुभ आशीर्वाद। बाबूजी भेजे तइसे लगथे चिट्ठी ला। बाबूजी ला मैं कहे रहेंव, बाबूजी, ते फूल बाबू गांव जावत हस ना, ते तोर मनपसंद से मोर बर कोई अच्छा सा चीज लाबे कहे रहेंव। त बाबूजी हे ना, ये चिट्ठी मा मोर बर जरूर सामान लिखे होही। अब आगू डहर का लिखे हे चिट्ठी मा? लिखना, समाचार विदित हो कि मैं मुकेश कुमार एक पत्र लिखकर पत्रवाहक चंद्रहास के हाथों भेज रहा हूँ, जिसे अच्छी तरह से पढ़कर एवं समझकर चंद्रहास को तुरंत विष को दे देना। हाय राम, आहे तेकर का नाम हे चंद्रहास। अब ये चंद्रहास ला विष को दे देना कहिके लिखे हे। विष अने जहर। अब मोला समझ में नहीं आथे, बाबूजी हा कइसे चिट्ठी लिखे होही। हो सकथे बाबूजी ला मैं कहे रहेंव, बाबूजी, ते फूल बाबू गांव जात हस ना, ते तोर मनपसंद से मोर बर कोई अच्छा से चीज लाबे कहे रहेंव। त बाबूजी का कहिस हे, देख बेटी विषया, अगर मैं सामान नइ लाहूं, तो कोई चिट्ठी या संदेश भेजहूं कहे रिहिस हे। त बाबूजी हे ना, हो सकथे, ये आहे ते चंद्रहास ला अपन मन मा सोचिस होही, अपन मन मा बिचारिस होही। अब ये चंद्रहास ला ना अपन मन मा दमांद के रूप मा मानिस होही। अउ ये बाबूजी हा ये चिट्ठी ला लिखत लिखत विष में या डाले बर भुला गिस होही। तो काजल रूपी स्याही अउ दूबी रूपी पेन में बाबूजी हा विष में या नइ डाले हे ना, त या डालहूं तब का हो जाही? विषया। चंद्रहास को तुरंत विषया को दे देना, बाकी मेरे आने के बाद। ये फूल तुम्हें भेजा है खत में, फूल नहीं मेरा दिल है, फूल तुम्हें भेजा है खत में, फूल नहीं मेरा दिल है, फूल तुम्हें भेजा है। जिंदगी में पहली बार अइसन सपना देखे हंव यार। कोई लड़की मोर सपना में आके, सोए नींद ल जगा के, कोयली के बोली जइसे मीठ मीठ गोठ गोठिया के चले गे। वाह सपना के रानी, अउ जब तक तोर नाम अउ गांव के पता नइ लगाहूं, तब तक ये चंद्रहास ला चैन नइ मिले। चलो ओकर नाम अउ गांव के पता लगाए बर। ला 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 ला। ला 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 ला। दीवाना पूछ लेगा तेरा नाम बता। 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 क्या है तू बता, क्या पूछबे, घर के पता बता दिही कहिके। चलो ये घर वाले ला पूछ लेथों। ए घर वाले भैया, कोई हव का जी? कोन जी? जय राम भैया, जय राम, जय राम। ए भैया। हाँ। भैया राम के घर कोन मेर हे भैया? ये देख ना, हमरे घर हे, अउ मोला पूछथे कि भैया राम के घर कहाँ हे कहिके। ए भैया। हाँ भैया। भैया राम के घर इही हरे, अउ भैया राम मिही हरों। ये तो फूल बाबू के बेटा हरे। ए भैया। काय जी? मैं हज्जू टोला वाले तुम्हार फूल भाई हरों जी। फूल भाई हो? हाँ भैया। हाँ भैया। हाँ भैया। ले बा बैठ। बैठ जा। ए बिसिया। काय भैया? आ तो बहिनी। काय गा? हमर घर सगा हे। हमर घर सगा हे? हाँ बहिनी। अब कतिक जन के आहे गा? अभीच आहे। अइसे कर, जा लोटा में पानी ला ले अउ सुंदर भाव भजन कर ले। हाँ भैया। जा बहिनी। काबर समाई गए बैरी नैना, काबर समाई गए बैरी नैना। झूला झूलती तोरी टिकिया, यही हृदय की मैना। काबर समाई गए बैरी नैना, काबर समाई गए बैरी नैना। सपना मोला काबर आथे हो। सुरता दिन रात सताए। पानी आगे हे, मोला पता नहीं हे। धोखा एकर सेती होवत हे जी। फुलवाड़ी में कोई सपना देखेंव, अउ सपना में कोई लड़की देखेंव। ये लड़की के चलना, हंसना, मुस्कुराना ला देखथों, ये तो वही लड़की लगथे यार, जेला मैं सपना में देखे हों। अउ सपना कभू सच अउ कभू झूठ घलो हो सकथे। मोला सपना के पाछू नहीं जाना हे भैया। हे ले भैया। ले बैठ जा भैया, ये बिसिया, जल्दी से चाय बना, चाय बना लान बहिनी। कोई समझ के आदमी नहीं है। अरे कोई सगा मेहमान आथे ते हिसाब से चाय पानी दे लगथे। ए भैया, काय जी? ते काबर फोकट खिसियावत हस जी? अरे देख ना, सबो चाय ला गुआ के रखे। अरे चाय ला वो ह नी गंवाय गा। ता? चाय ह मोर हाथ से छूटे हे। तोर हाथ से छूटे हे? ता जी। एक तो गजब सुंदर चाय ह बनी रहिस। अरे मत खिसिया भैया, बाद में अउ बनवा लेबे जी। तेकर ले रहन दे भैया, महूं नी पियों। मैं तुंहर घर एक ठन खुशखबरी लेके आए हों भैया। खुशखबरी लेके आए हों? तुंहर घर फूल बाबू हमर गांव में गिस। हाँ, हाँ। हमर गांव के रहन सहन ला देखिस। बाबूजी ह। कथे दू चार दिन अउ रुकतेव का? हाँ। हम कहेन दू चार दिन का, कथे चार महीना ले रुके रह। विचार हे तब। तब फूल बाबू कथे, हाँ। रुके भर रुक जाहूं गा, घर डहन लइका मन ला होही धोखा। गजब चिंता फिकर करत रहेन कि बाबूजी ह दू चार दिन में आत हों किहिस, यहाँ महीना पूरे ल जात हे, आत कइसे नहीं कहिके गजब चिंता करत रहेन। एकरे सेती मोला चिट्ठी धरा के भेजे हे जी, चिट्ठी। चिट्ठी धरा के भेजे हे? त जी। त दे ना त जी। ए भैया, हाँ। ये चिट्ठी मोला छूना मना हे। छूना मना हे? त जी। महूं नहीं छुओं भैया, रहन दे। ए भैया, हाँ। चिट्ठी ला तुंहर घर फूल बाबू भेजे हे, चिट्ठी ला तुंहर बर भेजे हे, ये चिट्ठी तुम्हरे तुमला बन जाही। मोला बन जाही? त जी। बन जाही त ठीक हे, निकाल लेथों भैया, ले बैठ जा। अरे बाबूजी ह का खबर लिख के भेजे हे अउ का नहीं, एला खोल के पढ़हूं तब पता चलही भैया, पढ़ के देखहूं। श्री गणेशाय नमः। शुभ स्थान हज्जू टोला से पांगरी। प्रिय बेटे भैया राम एवं बेटी विसिया, शुभ आशीर्वाद। एला तो बाबूजी लिख के भेजे, पांव परत हों बाबूजी, प्रणाम पहुंचा। लिखना समाचार विदित हो कि मैं मुकेश कुमार एक पत्र लिखकर पत्रवाहक चंद्रहास के हाथों भेज रहा हूँ, जिसे अच्छी तरह से पढ़कर एवं समझकर चंद्रहास को तुरंत विसिया को दे देना। कइसे लिखे भाई बाबूजी हा? पढ़कर एवं समझकर चंद्रहास को तुरंत विसिया को दे देना कर। अरे भैया, विसिया तो मोर बहिनी के नाम हे, अउ बाबूजी विसिया को दे देना कथे। कइसे लिखिस होही भाई? पत्रवाहक चंद्रहास, आहे तेकर नाम होही चंद्रहास, पर मोर बहिनी विसिया ल दे दे कथे, ये मोर समझ से बाहर लगथे भाई। अच्छा, अब एक ठन बात मोला सुरता आथे अउ समझ में आथे। अरे, जेन दिन गिस बाबूजी हा, तेन दिन किहिस मोर बहिनी विसिया हा कि बाबूजी तोर मनपसंद ले कोनो मोर बर अच्छा सा सामान लाबे केहे रिहिस। तब बाबूजी केहे रिहिस हे, ठीक हे बेटी, अगर नइ लानहूं त कोई माध्यम लगा के या कोई संदेश द्वारा भेजहूं केहे रिहिस। त लगथे कहीं बाबूजी हा ये आहे चंद्रहास ला अपन दमांद के रूप में तो स्वीकार नइ करके भेजिस होही। एकरे बर भैया ये चिट्ठी ला ओकर मुड़ी में खोंच के भेजे हे, कहीं ये ला पढ़ डारही त आधा रास्ता ले वापस मत होही। मतलब बाबूजी के कहना हे, मोर बहिनी विसिया अउ चंद्रहास दूनों झन के बिहाव कर दे कहाथे गा। अरे अतिक बड़े जिम्मेदारी बाबूजी उहाँ ले रहि के मोर बर इहाँ भेजे। भैया बाबूजी के आज्ञा के पालन करना जरूरी हे। चल भैया बिहाव के तैयारी करो। ये विसिया। हाँ भैया। आ तो बहिनी। काय गा? का बूता करत हस बहिनी? भैया, मैं सगा हे तेकर बर नाश्ता बनात रहेंव गा। नाश्ता बनात रहे? हाँ। अरे नाश्ता पानी ला अभी छोड़ बहिनी। काबर गा? घर में अभी अब्बड़ बूता हे। का बूता हवे भैया? अइसे कर बहिनी, फुलवारी चल दे। फुलवारी? हाँ, फुलवारी ले अच्छा सुंदर सुंदर के फूल टोर के दू ठन हार बना के ला लेबे बहिनी। हार बना के? हाँ। भैया, मैं बिहनिया मंदिर पूजा करे बर गे रहेंव। हाँ। अब पूजा करके फुलवारी मा घूमे ल गे रहेंव गा। हाँ, हाँ। अब फुलवारी ले ना अतना सुंदर सुंदर फूल तोड़ेंव गा। हाँ बहिनी। अब ये फूल के ना दू ठो हार बना के ला डरेंव गा। हार बना के ला डरे हस? हाँ। अइसे कर बहिनी, अरे गांव में चल दे, तोर संगी संगवारी हे, चल बला के ला लेबे। भैया, मैं नइ जांव, ते जा ना गा। अरे, मोर नाम बता देबे, भैया हा बलाथे कहि। तोर नाम बताहूं? हाँ, हाँ। अई हमर घर आहू ना या, हमर घर भैया तुमला निमंत्रण देथे या, जरूर आहू या, मत भुलाहू ना। अब मोरो डहर ले नेवता हे दाई दीदी हो। अरे मोर बहिनी के बिहाव नाचे ल आहू, सबो झन ला झराझर नेवता हे। अउ तुहू मन ला नेवता हे का भैया बाबा हो, तुहू मन आहू। ए भैया। ये काय जी? वो चिट्ठी में का लिखा हे, का सामान हे, तेला दे रहते हो। उही सब सामान मन के तैयारी करत हूँ। ये ह का चीज के तैयारी करत हो जी? फूल बाबू कहे रिहिसे प्रसाद समझ के खा लेबे, अउ ये तैयारी करत हो। अरे का सामान हे तेला जल्दी लाओ जी। अइसे करो भैया, चलो तुहू मन बूता करे लगो तब जल्दी होही। अब जल्दी घर जाना हे ते संग दे चला लगही। हाँ, हाँ। चलो अइसन में चलो, जल्दी चलो। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही त वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।